जय जोहार संगवारी हो। तो आज मैं तुकेंद्र छत्तीसगढ़िया और नागेश के इतना जबरदस्त जबरदस्त वीडियो लाए हूँ कि देखहू तो तुमन देखते रह जाहू। वैसे भी तुमन ला नागेश और तुकेंद्र के जोड़ी और उनके वीडियो बहुत पसंद आथे। तो चलो वीडियो शुरू करथन, और वीडियो पसंद आही तो लाइक जरूर करना, और चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो लेना, ऐसे ही रोज अलग अलग कॉमेडी शॉर्ट वीडियो ला देखे बर। तो चलो वीडियो शुरू करथन। तो ये है पहला वीडियो नागेश, तुकेंद्र के चैनल। डर हो गया यार, मोला काने काला मारिस हे। आंगू भाई का करो, लफड़ा में रहा। चल बहुत स्टाइल देखे कर। तोर भाई कोन मारिस रे? ओला मार मार के ओकर धुआं उड़ा दूं। आ जाओ पास। अबे तोला काबर मारिस? अबे तोर धुआं उड़ी। छतरी ल डोला दे रहूं बे। साले बड़े बड़े मन से झगड़ा लगता। चल हाँ। रोटी घर। ले, कितना समझदार है नागू। ये पहला वीडियो देखिए। कैसे गधा ये है दूसरा वीडियो। धान ला खुंदाता है। चल भाग उधर में। बइला गतर। ए चाचा, पारा म सबके बिहाव हो गे गा, मोरो बिहाव करवा दे। अभी शादी करबे गा? सही बात है, अनाज के ऊपर चल के आते हैं। एक झन हाबे नजर में, चल ओकरे घर जाबो। अउ कतेक दूरिहा बांचे चाचा? ये तो हाबे गा, ये तो जाते दुनिया ही हाबे। हाँ, चल। चलो आओ गा सगा, आओ, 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 बैठो। आय में कहीं समस्या थोड़े होइस गा? नहीं गा, बने आहे 90 में। त ए बाबू काय काम करथे गा? यूट्यूबर हर गा, यूट्यूबर, वीडियो बनाथे। राजश्री खाथे? यूट्यूबर गा, यूट्यूबर, वीडियो बनाथे, वीडियो। का लड़की पटाथे? वीडियो बनाथे रे डोकरा। जबर भैरा हे का चाचा, अंते तंते सुनथे। इधरे भैरा कहिके। बने बता भाई, इधर वीडियो बनाथे कहिके। वीडियो बनाथे गा, वीडियो, अंते तंते वीडियो। में बहुत खतरनाक का सुनथे। चुतिया बनाथे? चल भाई, चल। कैसे जात हो गा? हाँ, चाह पी लो। दिमाग से फालूदा कर दे, चाह पी लो कहा दे। जाना रे टूरा स्कूल रे, ये 9 तीसरा बजे वीडियो। के बजे जाबे? ओ, मैं स्कूल फिस्कूल नहीं जा। ये टूरा काय करही, समझ में नहीं आते। चल भाग बे जगह ले। भाई, मोर पापा दिमाग खराब। मोला स्कूल जाके मन भी नहीं लागे। स्कूले तो नहीं ये मोर संगवारी। सोना, अब तो स्कूल नहीं गया? ये मोर संग खीर है टूरा, काबर गोठियाथस अब? नहीं रे, मैं तोर संग आगुल नहीं काय करबे? मैं तोर संग नहीं हो रहा। काबर? ओमे मोला काय मिलही? तो जो बोल वो कर। गोरी हो के दिखा। अब बोल। हो जाबे रे बिलवा। चल भाई, मैं डुबाब डुबाब के रहूं। बेचारा के दिल टूट गया। ए बाबा, एकरा काय करत तू को? काय करहूं बे, आय बाय बिल आत तेल देखत हूं। कैसे गा, बिल देख के तोर लेड़ी सटक गे? ये कौन सा शर्त होइस भैया? त कैसे बे, 100-200 आत रहिथे, 800-900 आत हे, त कैसे लेड़ी नहीं सटकही? बिजली बिल के देखे तो पूरा छत्तीसगढ़ के जनता के लेड़ी सटक गे। अबे दे 1000 हे, बांची ते कर उठा लूं, बिजली बिल पटा दूं। मारे इच्छा पड़ेला। दे। अच्छा, इसको क्या कहते हैं? पर्रा। पर्रा। अबे साले। एकरा काय करत दी? अबे उसर काटता है। अरे तमाशा करत हे। जो खुद अपने हाथ से बनाते हो? बे चल ना देखबो। मैं नहीं देखो फालतू चापला, मैं जात हूँ। अभी बढ़े बिजली बिल से छत्तीसगढ़ के पूरा जनता परेशान है, का कहना चाहत हो आप मन? पूरा चोट्टा सरकार करे। अभी हमारे सरकार को 1.25 साल पूरे हुए हैं और मोदी की गारंटी में जितने भी वादे किए गए थे, बिजली बिल, बिजली बिल। और महिला मन ला भी 1000 महतारी वंदन के लाभ मिलत हे। बिजली बिल में भी छत्तीसगढ़ की जनता को बहुत ज्यादा राहत मिला है। मोदी की गारंटी के अनुसार हम लोगों ने अब बहुत होइस रे। भूत तो रे। छत्तीसगढ़ पूरा बोल के पंचायती गोठियाथस। ये काकर लइका निपोर, धरो एला। अब पर्रा नहीं जाना देत रे। अबे भैया, तोरे से तीन हरे सब है। पूरा बेकार आदमी है। एक तो ऐसे दिमाग खराब है, उतने एक्स्ट्रा दिमाग मत खा, चुपचाप पेल। बड़ा दुष्ट लड़का है भाई, नेता ला ही मार दी। ए भैया, एला देख तो। का होहे? कोन जन भैया, आवत रहेन बने साला रास्ता में बंद हो गिस, चालुए नहीं होवत हे। देखा एला। साले समझे नहीं है यार, कैसे अचानक बंद हो गिस ते। या, चालू हो गे। ससुर। चालू तो हो गे, लेकिन तैं बिना ऑयल के ना गाड़ी ल फुल चलाए हस, इंजन काम मांगत हे। बिना ऑयल के चलाही? चालू तो हो गे। अबे रुक ना, तोला बतात हूँ। त कतना खर्चा लाग जाही? 4-4.5 हजार के खर्चा लगही एमे। ले ना त बना दे रे बे, शाम तक आत हूँ मैं। चल ठीक है, चाबी छोड़ दे रे। अबे भैया, मोला बात समझ नहीं। अब काय समझ नहीं आत हे बे? ओ दिन तोला सर्विसिंग कराए बर 500 दे रही, त ऑयल कैसे सिरा गे? बता ना। अबे, ओकर तो मोर सेटिंग के रिचार्ज करा दे हूँ मैं। सेटिंग के चक्कर में मोला रंग। चल। कहाँ चल त बे? गाड़ी बर कहाँ ले पैसा लानव? तोला पैसा चाहिए? हाव, तोर कर हावे, दे ना भाई। मैं कहाँ पाहूँ? तोर घर में हवे 55 कट्टा धान, ओमे तीन कट्टा ल मार दे पार। अउ बाबू जान डरही तबे? बाबू का निपोर जानी होता रहा है। बड़ ठंडा बाढ़ गे नागेश। बाढ़ गे, बाबू का निपोर जानी, वो तो अड़हा है कहा। देख रे पागल। मुंह काला कहा था। ये है छठवां वीडियो। ये टूरा मन अतका बेर काय करत रे भाई? अरे तुमन एकरा काय करत हो? बड़ा अंधरा का बड़े पापा, हमन आगी तापत हन। वीडियो ठंडी। तहुआ चाचा, आखिर ही अंधरा बनथे। अरे गांव में चोर आहे, तुमन ला पता नहीं है? चोर आहे? हव, कतको घर के सोना चांदी लेगे। तुमन एकरा बैठे हो जी? त काकर काकर घर के चोरा के लेगे चाचा? अरे भुवनेश्वर घर के 1.5 लाख के सोना लेगे। या ते कहाँ भागत हस बे? गांव चोरा गे भाई, मैं घर जात हूँ। यहू चोरा। त अउ काकर घर के चोरा के लेगे चाचा? अरे बिसाहू के बाई के ना, ओकर करधन, सांटी, पायल, झुमका सब ला लेगे रे। कते रोगही रोगहा मन दाई मोर सोन चांदी चोरा लिस या। त अब्बड़ महंगा रहिस हे। माँ कसम, कोते साले चोर मन लेगे हे गा बहिन हल। पा जाते नहीं, कितना मारते साले ल गा, भगवान कसम मरत ले मारते। कालिच्चन तो रात कन हमन ह चोरहा के बारे में नागेश मेर गोठिया रहे। ओ ह त हमला कहींच ला नहीं बताइस गा, साले पूरा हमर घर बिलवा हे। का कहते बिहनिया ल कहाँ गे हे? यहाँ दे थोगा। मुंदरहा ल कहाँ गे रहे रे? कहाँ जाहूँ, सागर छोड़े गे रहे हो। कौन सागर छोड़े गे रहे? तरिया पार में दो गे रहे। साले तोला हगाई उस रहे। तोर माँ के जतका गहिना मन ला सब ला चोरा के ले गे साले मन। यहाँ तो सोना चांदी तो मैं चुरा हूँ। बड़ चोरहा लइका अरे। तोरो। ले घूमत हे, बता। कस लागथे, एक झन का साले ते का भाई। पूछ ना, काबर चोरा हे? काबर चोरा रहे रे? पर चोराती ते का ले मैं चोरा लूँ। अब दबाहूँ रे ला। नागेश, अबस का रे? फेर कोन आ गे दूसरा रे? कोनो चोराही ते का ले नहीं चोरा ले। मैं हरौं बे, आना एक कन काम हे एकरा। अबे ये है सातवां वीडियो। हे रे। काय? अबे माँ पिसान पिसाए बर जाय ल कहाथे, तोर साइकिल ला देना एक कन। पिसान पिसवा जात हस त जान, तोर गाड़ी मोर साइकिल ला काबर मांगत हस? अरे गाड़ी पापा लेगे हवय तभे त मांगत हंव, तोर साइकिल ला दे। त तेरा इंगा जा, मोर साइकिल तो बिगड़ गे भैया। बिगड़ गे हे? सुबह से तो पूरा साइकिल चलावत देखे रहे, ठगा तो साले। अबे ठगथस का बे? बिगड़ गे, जाना नहीं पर। अब तो पक्का यकीन हो गे, तू देना नहीं चाहत तभे ठगत हे। चलाक हे वो, चलाक। साइकिल तो आघू माढ़े। अबे, इति आ बे। ते जा ना भाई, मोला मोबाइल देखन दे। ठगत हवेस ना मोला। अबे, तोर साइकिल टूट गे हे ना? हाँ। आज चल दे, मैं बनवाहूँ, दे, मैं बनवा के लेगहूँ दे। ठगत थोड़ी ना, सही में बनाबे। मोबाइल नहीं, मोबाइल। ले, तो भगवान कसम खा। भगवान कसम बनवाहूँ रे। चला, आ दे। साले साइकिल कुछु होय नहीं, त निपोर बनवाहूँ। यहाँ धावे लग जा। एकर मतलब सही पूरा खतम हो गे, मस्त बनवा बुनी के लानबे। यहाँ दो कर हिंदी भी गए हो। ये दे दे। तो सही टूट गया। चल ले जा, ले जा। चल बे भाई के मैं रेंगा चल दूं भाई, मैं जाता हूँ। भगवान कसम खा रे, मोटरसाइकिल बनवा दे। ले जा। चल बे, मैं नहीं बनवा भाई, मैं जाता हूँ। बनाओ, आओ, बनवा दे, बनवा दे। ओ, बनवा दे ना। अबे भैया, तोर गाड़ी कैसे नहीं बाजे? ये बैटरी वाला हरे रे, तो कैसे बाजही? साइलेंसर नहीं लगे हे। कौन बनवाए भैया इतना पैसा लगा के? अब ये है आठवां वीडियो। हाँ, तो कैसे जानिस? अबे ते टेस्ट के डर में स्कूल नहीं गेस, पूरा पारा जान डरिस तो सर आवत खोजत तोला। गौ भगवान कसम। चल घुस बे, मैं जा रहा हूँ। बाप रे! माँ कसम, सही में सार आज कइसे करूँ? अबे काय करबे, पल्ला भाग नहीं तोर। माँ! अबे, अबे, एती, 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 एती। माँ कसम, मैं तो चपराहन कुकुर असन पाछू पड़। ए मम्मी! भाई सर, पूरा खुदाई खुदाई मारत हे। ले ना, शाम का व्यवस्था ले ले। ले चल बन। आज तो रिवाज के प्रकार से मार खाऊं। चपराहा कुकुर। चल, मैं आत हूँ। अबे भैया, ते बिहना कहाँ जात? अबे यार, तहूँ बिहना बिहना पाछू डाहन ले टोकथस। टोकन कटाए जात, टोकन कटाए। साला ऐप में तो गिंजर गिंजर के पागल हो जात। चल, महूँ जाहूँ, चल। अबे ते उहाँ जाके काय करबे? अब यही नौवा वीडियो। अरे चल। चल, चल, उतार रे, उतार रे, पिछवा ले वो। देख ले। या, दो झापड़ मारे ना, घुलंड जाहूँ कहा। या, नमस्कार साहब। या, बैठो जी। टोकन के नाम ले बड़ परेशान हन साहब, हम छोटे किसान हन गा, मोर टोकन ला काट देते भाई। 200 खाली हे? काट दे मालिक, तोर बड़ मेहरबानी हे। हेलो। हाँ, ये टोकन काट देना, 200 कुंटल, तो खाता में डाल दे, 2000। बन जाही। सर्वर नहीं बतात गा भाई के, काली आबे ते। हाँ। सर्वर प्रॉब्लम के बहाना कोन ला बता? फोन में गोठियात तेला सब ला सुन डारे, जान डारे। सुन ना, ऐसा तहूँ पैसा दे, तोरो काट दूँ। Police, police. झापड़ दे, झापड़। हम क्या? इमली के एक तो काम करे बोलते, काम नहीं करना, सूद चाहिए। मन में पढ़े नहीं रिश्वत चाहिए, रिश्वत। पुलिस पकड़ाओ ला। जोर जोर से पढ़त हस, मोला का झट लाग जात हे। मोर मन में कितनो पढ़ो, तोला का जान परत हे? त मोला का झट लागत हे। चुपचाप पढ़े नहीं सको रे, काबर झगड़ा होत रहत हो? देख ना, अल्ली अल्ली लल्ली ह लागत हे। चुपचाप पढ़ो रे, तहन तो सौ चाय आना तुम्हर मन बर। अबे भैया, ते काकर कॉपी ल धर के आगे? अबे, ए मोर संगवारी के कॉपी हरे। ए मेर रखे हों, छुबे मत, मैं गोड़ धो के आत। काकर कॉपी ल धरे रे? ए टूरा, कल छुए नहीं के, का छुआ था? ते चुप तो टूरी। अरे चुपचाप पढ़ो रे। भैया जानही त गारी देही टूरा, चुपचाप रख। अरे काकर कॉपी तेला देखत हों। अंग्रेजी में लिखा हे। ये दे चाय टोस्ट ले, गिरा न दे चाय ला। समझ नहीं आवत हे। अंग्रेजी पढ़े नहीं आय त काला समझ आही। अब देख तू, अब देख तू। पढ़िच लेबे। अब तू गया बेटा, अब तू गया, देखते। भैया, तोर कॉपी न लाली चाय गिरा दिस। देख के भगवान ने चमका के बोला। बड़ी बात है भाई। जैसे लल्ली के मुंह ही नहीं है बताए बर, बोल के चल दिस। ये है 11वां और आखिरी वीडियो। ए, साले तुमन कैसे धरिक धरे होवत हो बे? अबे भैया, ते हीरो बाबू बन के कहाँ जात हा? बता बे भैया, कहाँ जात हा? कहाँ जात हा, कहाँ जात हा करत हस बे? मैं पहली पूछा त मोर बात के वैल्यू नहीं है बे। नहीं, अब बता कहाँ जात हा? अभी एमे कहाँ जात हूँ, सांझ कन में शूटिंग है ना, पानी भरे निकल के उन लेके जात हूँ। गाऊ, चल तब मैं तांदू कोला समोसा खा के आहूँ। चल। समोसा खा जाते हैं। अरे, आज नहीं आए का? सुन ना भाई, वो लौंडा कोन हे यार? वो एक दू बार मैं देखे हों ओकरा। ते जानथस का? शाम को ही देखथों यार लौंडा ला। वो तो वो आथे बे लौंडा मन। घेरी बेरी आथे, कुछ तो गड़बड़ हे। चल फिर ओला छेंकथन। आवन दे। दूसरा मोहल्ला के लड़का लगत हे। अबे वो फेर आत रे, चलो। कोन गांव रहिथस भाई ते? बार बार देखत हूँ तोला हमर मोहल्ला में। ते मोर दोस्त रथे भाई, इहें वो सामने में, ते ऊपर ही आ रहे हैं यार। तोर दोस्त यहीं रथे? सही बोलत हस ते? भगवान कसम भाई, मोर दोस्त इति बर रहिथे यार, काबर झूठ लबारी मारहूं भाई तुंहर मन का यार मैं। बता, चल बता तोर दोस्त के नाम। मोर दोस्त के नाम मन्नू हे यार। ये दे। मन्नू कोन? इधरे। हम तो तोर सेटिंग ला दिखा रहे हैं। साले ते हमर पारा में लड़की छेड़े जाथस। नहीं भाई, माँ कसम भाई, सारा कुछ भी बोलथस। नहीं यार, नहीं यार, नहीं यार, हम यहाँ। कमीना है, देखो उतर के गाड़ी से। नहीं यार रे। 11वां वीडियो थोड़ा सा लंबा है, थोड़ा सा। अबे बाबू, बचा ना बे। ये लोग कूटत हे, हो भग गए। तुहू ल कूटही बेटा। चलो, तो आज ये पूरा 11 शॉर्ट वीडियो रहिस हे और एक से बढ़कर एक। वीडियो पसंद आए होही तो लाइक जरूर करना। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन, तब तक जय जोहार।